हाँ, थक गए बे। अरे, पानी ला तो। अरे, गर्मी के दिन में अतके गरम पानी। का तोर घर में फ्रिज हे, त मैं तोला ठंडा पानी दूँ? अब देख तब तोर फ्रिज, फ्रिज, फ्रिज। कहाँ लाऊं मैं फ्रिज? कइसे नहीं लाबे? कइसे नहीं लाबे? तोर घर के साग सालन में देखत हस, सब मेलात हवय। तोर करा अउ मैं का मांगत हूँ? एक ठो फ्रिज तो बस मांगत हूँ, ओकर सिवाय कुछ मांगत हूँ? एक ठो फ्रिज तो ला के नहीं दे सकत हस तैं मोला। फेंकात हे, सब्जी ह मेलात हवय, तोला कुछू के ध्यान हे कि नहीं? सुत के उठत हस तहाँ ले रेंग देत हस। जब देख तब फ्रिज, फ्रिज, तो फ्रिजेच के पड़े हो। हे भगवान, मोर दाई ददा मन एला का देख के मोर शादी एकर संग करवाइस, एक ठो फ्रिज तक ला देहे नहीं सकत हेवय। मोर तो भागेच ह खराब हे। अरे, अभी लॉकडाउन लगे हे वो, मैं तोर बर कहाँ ले फ्रिज लाहाँ? जब देख तब फ्रिज, फ्रिज, फ्रिज के रटना लगाए हे, तब फ्रिज के तैं ताना देत रहत। मोला दुनियादारी से मतलब नहीं है, मोला फ्रिज चाहिए तो चाहिए, बात खत्म। अउ तैं अभी जा अउ फ्रिज लेके आ, जब तक तैं फ्रिज लेके नहीं आबे तो तैं घर में मत आबे। मोला फ्रिज चाहिए तो चाहिए, बात खत्म। रोज ताना तोर सुन सुन के मोर कान ह पक गे हे। आज मैं तोर बर फ्रिज लइहां तो लइहेच, बात खत्म। अरे यार, है ना, मोला एक ठन ना बहुत जरूरी काम हे। बता ना यार, मैं तोर लिए तो अपन जान भी दे सकत हूँ। तोर से कुछ पैसा की जरूरत रही। बता ना यार, कितना चाहिए? मोला 10,000 की जरूरत हे। 10,000? हाँ। मोर करा ना अभी नून मिर्चा खाए बर पैसा नहीं है। हाँ। तो मैं तोला 10,000 कहाँ ले दहाँ वाला हो गए? मैं सोचत हे तोरे करा जाहाँ मांगे बर 500 रुपया सही, लॉकडाउन के चक्कर में ओकरे नाम से तोर करा जात रहे, तो ओकरे नाम से मैं तोरे करा आत हे, तो तैं हा उल्टा मोई ला कहत हस कि हाँ, पैसा दे दे यार करके। अरे, तोर से मोला बहुत भरोसा रहिस यार, अउ तैं ह मोला ये बना देत हस। अब जात हूँ भाई, कोनो अउ दोस्त मेर देखत हूँ, अगर मिल जाए पैसा त। नहीं बता। सुन ना, मोर घर वाले मोर भारी तंग कर डारत हे, जाने ना। एक ठो मोला फ्रिज के जरूरत हे, त ओकरे लिए ना मोला तोर मेरा ना 10,000 के ना जरूरत हे गा पैसा के। मोरे करे नहीं है, देख तो मोबाइल में ना नेट पैक नहीं है, कहते साइकिल में घूमत हाँ, गाड़ी में पेट्रोल में पैसा नहीं है, तो मैं तोला कहाँ ले पैसा दूँ? अरे यार, भारी मन ना होगे तोर मेरा ना, मैं भारी उम्मीद से आए रहे। लॉकडाउन के चक्कर में मर गए हम, एटीएम सेटीएम सब ब्लॉक हो गए हमर तो, बैंक नहीं खुलत हे, तो तोला कहाँ ले पैसा दहन? अब तो भई गे, अब तो दू झन ले आशा रहिस, दोनों झन ले तो गए, अब मोर घर कैसे जाऊँ मैं, मैं पूरा परेशान हो गए, अब घर कैसे? कहाँ हे फ्रिज हा? मोर आँखी में नहीं दिखत हवय। को जा रे, मोर दोस्त यार मेर मिलही देख जा रे, अउ काकरो में पैसा नहीं आ रे, ओमन में तो नून तेल बिसाए बर पैसा नहीं, त तू मोला कहाँ ले दिही ओमन 10,000 रुपया? लॉकडाउन ह पूरा सबके घर ला बर्बाद करके रखे। रोज के रोज तो एक से एक बहाना रथे, फिर नया बहाना आज खोज के आ गए हे ना तैं। ए, तैं पूरा मोर दिमाग ला खराब कर दे हे। ये लॉकडाउन के चक्कर हे, त एक तो इसने मोर दिमाग खराब, मोर काम धंधा पूरा बंद हो गए हे, अउ तैं अउ मोर फ्रिज फ्रिज करके मोर दिमाग ला खराब कर दे। अरे, अब कौन समझाए तोला? आने घा नून तेल बर जुगाड़ नहीं होथे, अउ मैं फ्रिज के जिद लेके बैठे हूँ। अब मैं नहीं कहूँ फ्रिज के जिद लेके बन गए, हमर घर नून मिर्चा खाए बर तो हवय, दूसर घर कस तो नहीं हो गए हन हमन। अब मैं जिद नहीं करूँ बाबा फ्रिज के, जैसे चलत हे वैसे चलन दे। तो जय जोहार संगवारी हो, अभी लॉकडाउन के समय म सबके काम धंधा ठप हे, त तुमन ला सतर्क सावधान होके चलना पड़ही, सोच समझ के खर्चा तुमन ला करे बर लागही, त सतर्क रहा, सावधान रहा, ठीक है? हमन के वीडियो ला आगे शेयर करिहा और लाल रंग के बटन सब्सक्राइब ला छू दिहा और बेल आइकन ला दबा के ऑल कर दिहा। जय जोहार संगवारी हो, हमन के वीडियो पसंद आइस तो लाइक और शेयर और सब्सक्राइब जरूर कीजिए। जोहार संगवारी हो, करके बतइहा हमर वीडियो कैसे लगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।